मतलब, एंग्है एड़पा नू काकड़ो बरचकी रई से बाबू, एंग्है एड़पा नू तो रोज काकड़ो इसन ती ओच्चर ख़ने, एंग्है एड़पा गा तो खरखा लइया और आलर कुदना लेखा लग्गा लइया, बा लइया। अन्ने का लेखा तो एकासे, तो वो काकड़ो बरचकी रहचा, का काकड़ो? हाँ, वो ख़ने चाला आयो बरचकी रई बात। तो एन सोचकन कि मतलब काकड़ो लड़ता एन तो कादन पूजा नन्दन, लेकिन असन ती पूजा ननर तो बरदन तो सोचदन कि मतलब काकड़ो ही तो कमार को मोखमा काना रआ। काकड़ो लड़ता पूजा नना काना और एन्ने गे मोखना। तो अदिन एन सोचकन कि मतलब एम्है हेद्दे काकड़ो बरचा इन्ना। अउला एंग्है एड़पा नू एंग काका सिद्धास, लेकिन एंग काका एड़पा नू चाला आयो काकड़ो के रूप नू बरचा और